प्रधानमंत्री किसान नुआ अपडेट 2026 22तम किस्ती प्रकाशन पूर्व गुरुत्वपूर्ण सूचना जारी कले सरकार। जदि आपण पीएम किसान रो जने हिताधिकारी ताहले एही खबर आपण मानक पई बहुत गुरुत्वपूर्ण। जदि आपण लगातार भावे किस्ती टंका पाउचंती ताहले आपण जानि रखंतु 22तम किस्ती को नै सरकार कोन बड़ घोषणा करिसंती। जो मानकर बकेया किस्ती बाकी रहिछि सेमानक पई सरकार मध्य जारी करिसंती। तो कोन रहिछि संपूर्ण सूचना एही वीडियो माध्यम रे मु आपण मानकु स्टेप बाय स्टेप जणाइबी। तो सेथि पई आपण माने वीडियोटी को बिना स्किप रे शेष पर्यंत देखंतु जहा फल रे आपण जानि परिबे बुझी परिबे। वीडियोटी को आरंभ करिबा पूर्वरु आपण समस्त को कहि रखिबी चैनल ले जदि नुआ करी आपण वीडियोटी देखुथांती ताहले वीडियो को लाइक करी चैनल को सब्सक्राइब करी पाखरे थिबा घंटी चिन्ह को दबे दियंतु। कारण सरकार तरफरु नुआ नुआ अपडेट विषय रे आपण आगो जानिबा को पाइबे। देखंतु देशर लक्ष लक्ष चाषी पाई एक बड़ खबर आसीची। प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना अधीन रे चाषी माने सेमानकर परवर्ती किस्ती पाई उत्साहर सहित अपेक्षा करिसंती। सरकार संप्रति 21तम किस्ती जारी करिसंती, जहा एबे 22तम किस्ती विषय रे आलोचना आरंभ करिछि। जदि आपण मध्य एही योजनारू उपकृत हेउथिबा जणे चाषी तेबे एही खबर आपणक पाई बहुत गुरुत्वपूर्ण। हाँ आज्ञा, प्रधानमंत्री किसान योजना अधीन रे आर्थिक सहायता सीधा सड़क चाषी को बैंक अकाउंट को पठा जाए। तथापि सरकार एही किस्ती पाइबा पाई कठोर नियम स्थापन करिसंती, जहा 2026 प्रारंभ रे आसीबो। एही नियम पालन न कले आपण मानकर किस्ती अटकी जाई पारे। तेणु परवर्ती किस्ती जारी हेबा पूर्वरु आपण को किछि गुरुत्वपूर्ण कार्य समय मध्यरे समाप्त करिबा उचित। आजिर ए वीडियो रे आमे प्रधानमंत्री किसान 22तम किस्ती 2026 केबे आसीबो एवं आपण को केउ अपडेट करिबा को पड़िबो से विषय रे विस्तार भावे आमे जणै देबु। हाँ आज्ञा, आपण ठीक सुनुचंती। प्रधानमंत्री किसान 22तम किस्ती को नै सरकारक तरफरु नुआ नियम जारी होइछि। आमे पदक्षेप क्रम प्रक्रिया मध्य वर्णना करिबु, जहा द्वारा आपण को टंका पाइबारे कौनसी असुविधार सम्मुखीन हेबा को पड़िबो नाही। एही विशेष खबर अपडेट विषय रे जदि आपण जानिबा को चाहुचंती वीडियोटी को बिना स्किप रे शेष पर्यंत देखंतु, आपण सब किछि बुझी परिबे। आसंतु जानिबा प्रधानमंत्री किसान नुआ अपडेट 2026 22तम किस्तीर संपूर्ण विवरणी विषय रे आसंतु नजर पकेइबा। प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना हेउची क्षुद्र एवं नाममात्रा चाषी को आर्थिक सहायता प्रदान करबा पाई केंद्र सरकार को एक प्रमुख योजना। एही योजना अधीन रे चाषी माने वार्षिक 6000 टंका सब्सिडी पाती। एही टंका प्रत्येक 2000 टंका किस्ती रे वर्ष को 3 थर डीबीडी अर्थात प्रत्यक्ष लाभ हस्तांतर माध्यम रे सीधा सड़क स्थानांतर करा जाए। हाँ आज्ञा, आपणक डीबीटी को सक्रिय रखिया पई पड़िबो। आपणक अकाउंट टी सक्रिय अछि कि नाही थरे जांच करंतु, काहे कि ना अनेक चाषींकर एही कारण जुगु तांकर किस्ती टंकाटी अटकी जाईछि। जदि आपण बिना असुविधा रे 22तम किस्ती टंका पाइबा पई चाहुचंती ताहले आपण माने तुरंत जांच करंतु। सरकारी सूत्र एवं गणमाध्यम रिपोर्ट अनुसार 22तम किस्ती 2026 प्रारंभ रे जारी होई पारे। हाँ आज्ञा, आपण ठीक सुनुचंती। साधारणतः सरकार प्रति 4 मास रे किस्ती पठांती। जेहेतु 21तम किस्ती 2025 नवेम्बर रे पठा जाइथिला, तेणु परवर्ती किस्ती जनवरी एवं फेब्रुआरी 2026 मध्य रे आसीबार संभावना अछि। तथापि सरकार द्वारा खूब शीघ्र सरकारी तारीख घोषणा करा जिवो। आसंतु जानिबा 22तम किस्ती पूर्वरु केउ 3टी गुरुत्वपूर्ण कार्य संपूर्ण करिया पाई पड़िबो, जहा प्रत्येक चाषी पाई सरकार तरफरु जारी होईछि। एही 3टी गुरुत्वपूर्ण कार्य एही 3टी गुरुत्वपूर्ण कार्य कौन रहिछि आसंतु ता उपरे नजर पकेइबा। जदि आपण कौनसी असुविधा बिना
ଆପଣଙ୍କ ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟରେ 2000 ଟଙ୍କା ପାଇବାକୁ ଚାହାନ୍ତି ତେବେ ଆପଣଙ୍କୁ ତୁରନ୍ତ ଏହି 3ଟି ପଦକ୍ଷେପ ପୂରଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ସରକାର ଏବେ ଏହି ନିୟମଗୁଡ଼ିକକୁ ବାଧ୍ୟତାମୂଳକ କରିଛନ୍ତି। 1 ନମ୍ବର କାର୍ଯ୍ୟଟି ରହିଛି ବାଧ୍ୟତାମୂଳକ ଇ-KYC ଅପଡେଟ୍। ଦେଖନ୍ତୁ, ଠକେଇ ରୋକିବା ପାଇଁ ସରକାର ଇ-KYCକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବାଧ୍ୟତାମୂଳକ କରିଛନ୍ତି। ଯେଉଁ ଚାଷୀମାନେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେମାନଙ୍କର ଇ-KYC ପୂରଣ କରିନାହାନ୍ତି ସେମାନଙ୍କର ନାମ ହିତାଧିକାରୀ ତାଲିକାରୁ ବାଦ ଦିଆଯାଇପାରେ। ଆପଣ ଏହା ଆପଣଙ୍କ ମୋବାଇଲରୁ OTP ମାଧ୍ୟମରେ କିମ୍ବା ବାୟୋମେଟ୍ରିକ୍ ପଦ୍ଧତି ମାଧ୍ୟମରେ ଆପଣମାନଙ୍କର ନିକଟତମ CSC କେନ୍ଦ୍ରକୁ ଯାଇ କରିପାରିବେ। 3 ନମ୍ବର କାର୍ଯ୍ୟଟି ରହିଛି ଲ୍ୟାଣ୍ଡ ସିଡିଂ ଅର୍ଥାତ୍ ଜମି ଯାଞ୍ଚ। ଦେଖନ୍ତୁ, ଅନେକ ଚାଷୀଙ୍କ କିସ୍ତି ବିଳମ୍ବିତ ହେଉଛି କାରଣ ପୋର୍ଟାଲରେ ସେମାନଙ୍କର ଜମି ଯାଞ୍ଚ ସ୍ଥିତି ନା ଦେଖାଯାଉଛି। ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଯେ ଆପଣମାନଙ୍କର ଜମି ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଞ୍ଚ ହୋଇନାହିଁ। ଆପଣଙ୍କୁ ଆପଣମାନଙ୍କର ସ୍ଥାନୀୟ ପଟୱାରୀ କିମ୍ବା ଲେଖପାଲ ସହିତ ଯୋଗାଯୋଗ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଏବଂ ଆପଣମାନଙ୍କର ଜମି ରେକର୍ଡ ଅପଡେଟ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏହା ସହିତ ଆପଣମାନେ ଅନଲାଇନ୍ ମାଧ୍ୟମରେ ମଧ୍ୟ ଆପଣମାନଙ୍କର ଜମିଗୁଡ଼ିକକୁ ଅପଡେଟ୍ କରିପାରିବେ, ଯାହା କୃଷକ ଓଡ଼ିଶା ପୋର୍ଟାଲ ରହିଛି। ଆପଣ ସେହି ପୋର୍ଟାଲକୁ ଯାଇ ଆପଣମାନଙ୍କର ଜମି ରେକର୍ଡକୁ ଅପଡେଟ୍ କରାନ୍ତୁ। 3 ନମ୍ବର କାର୍ଯ୍ୟଟି ରହିଛି ଆଧାର ସିଡିଂ। ଆଧାର ସିଡିଂ କହିବାକୁ ଗଲେ, ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟ ଆପଣମାନଙ୍କର ଆଧାର କାର୍ଡ଼ ସହିତ ଲିଙ୍କ ହୋଇଛି ଏବଂ NPCI ଅର୍ଥାତ୍ ଡାଇରେକ୍ଟ ବେନିଫିଟ୍ ଟ୍ରାନ୍ସଫର ସକ୍ଷମ ହୋଇଛି ତେବେ ଆପଣମାନଙ୍କର କିସ୍ତି ଆସିପାରିବ। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ଆକାଉଣ୍ଟ ଆଧାର ସହିତ ଲିଙ୍କ ହୋଇନାହିଁ ତେବେ ପ୍ରକ୍ରିୟାକରଣ ହୋଇଗଲେ ମଧ୍ୟ ଟଙ୍କା ଆପଣଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟରେ ଜମା ହେବ ନାହିଁ। ଯଦି ଆପଣଙ୍କ ଷ୍ଟାଟସରେ କୌଣସି ଅସୁବିଧା ପରିଲକ୍ଷିତ ହୁଏ ତାହେଲେ ଆପଣମାନେ 22ତମ କିସ୍ତି ଟଙ୍କା ପାଇପାରିବେ ନାହିଁ। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କିଷାନ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ସ୍ଥିତି କିପରି ଆପଣ ଯାଞ୍ଚ କରିବେ? ଦେଖନ୍ତୁ, ଆପଣମାନଙ୍କର କିସ୍ତି ଆସିବା ପୂର୍ବରୁ ଆପଣ ନିଜେ ଆପଣମାନଙ୍କର ସ୍ଥିତି ଯାଞ୍ଚ କରିପାରିବେ। ସର୍ବପ୍ରଥମେ ସରକାରୀ ପୋର୍ଟାଲ pmkisan.gov.in କୁ ଭିଜିଟ୍ କରନ୍ତୁ। ଏହି ଭିଡ଼ିଓର ଡିସ୍କ୍ରିପ୍ସନରେ ଲିଙ୍କ ରହିଛି। ହୋମ୍ ପେଜରେ କୃଷକ କର୍ଣ୍ଣର ବିଭାଗରେ ଆପଣମାନଙ୍କର ସ୍ଥିତି ଜାଣନ୍ତୁ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରନ୍ତୁ। ତାପରେ ଏବେ ଆପଣମାନଙ୍କର ପଞ୍ଜୀକରଣ ନମ୍ବର ଏବଂ କ୍ୟାପ୍ଚା କୋଡ୍ ପ୍ରବେଶ କରାନ୍ତୁ। ଏହାପରେ ଆପଣଙ୍କ ପଞ୍ଜୀକୃତ ମୋବାଇଲରେ ଏକ OTP ଆସିବ। ଏହାକୁ ପୂରଣ କରନ୍ତୁ। ଆପଣମାନଙ୍କର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସ୍ଥିତି ଏବେ ପ୍ରଦର୍ଶିତ ହେବ। ଇ-KYC, ଲ୍ୟାଣ୍ଡ ସିଡିଂ ଏବଂ ଆଧାର ସିଡିଂ ପାଖରେ ୟେସ୍ ଅଛି କି ନାହିଁ ଆପଣମାନେ ଚେକ୍ କରିନିଅନ୍ତୁ। ଯଦି ଏହି ସ୍ଥାନ ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟରୁ କୌଣସି ସ୍ଥାନରେ ନୋ ଲେଖାଯାଇଛି ତେବେ ଆପଣଙ୍କୁ ତୁରନ୍ତ ଏହାକୁ ସଂଶୋଧନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ନଚେତ୍ ଆପଣଙ୍କୁ 22ତମ କିସ୍ତି 2026ର ଲାଭ ମିଳିବ ନାହିଁ।